दिवाली तिहार म सीएम भूपेश बघेल कारीगर, स्व सहायता समूह अउ छोटे व्यवसायी मन ल दिहिस बड़का राहत अउ लाभ कमाए के रद्दा। कोनो भी प्रकार के शुल्क अउ कर पटाए म दिहिस छूट। छोटे उद्योग कारीगर मन के सामान खरीदे बर लोगन ले करिस अपील। धान खरीदी बर उप समिति के होए बैठक म 105 लाख मीट्रिक टन धान खरीदी के लेहे गइस निर्णय। खरीदी के शुरुआत बर दिवाली के बाद समय अवधि करे जाही तय। धान खरीदी म होवत देरी ल लेके भाजपा प्रदेश अध्यक्ष सरकार ऊपर निशाना साधत हुए कहिस, खरीदी म देरी होए ले किसान होवत हे निराश। कृषि मंत्री कहिस, बारदाना दिए म केंद्र करत हे भेदभाव। कोरिया के चिरमिरी म एसईसीएल के खिलाफ होइस प्रदर्शन। बंद पड़े खदान के फिर से संचालन शुरू करे जाए ल लेके विधायक विनय के नेतृत्व म देहे गइस धरना। जल्द मांग पूरा नइ होए म उग्र आंदोलन के दिहिस चेतावनी। प्रदेश म लगातार घटत राष्ट्रीय पशु बाघ के संख्या ल लेके हाईकोर्ट मांगिस जवाब। 46 बाघ मन के संख्या 4 बछर म घट के होइस 19। संबंधित विभाग ल जवाब पेश करे बर 8 दिन के मिले हे समय। दंतेवाड़ा के मुरकी गांव म होए दंपत्ति के हत्या मामला ल सुलझाइस पुलिस। ग्रामीण मन सामूहिक रूप ले हत्याकांड ल दिए रहिस अंजाम। नवाखाई के दिन मृतक संग गांव वाला मन के होए रहिस विवाद। 10 आरोपी होइन गिरफ्तार। रायगढ़ शहर के भीतर नग्न अवस्था म महिला के लाश मिले ले फैलिस सनसनी। रेलवे ओवरब्रिज के नीचे मिले हे महिला के लाश। दुष्कर्म के बाद हत्या के जताए जात हे संभावना। एंटी करप्शन ब्यूरो के टीम एके दिन म करिस चार बड़का कार्रवाई। प्राचार्य, पटवारी समेत चार लोगन ल रिश्वत लेत हुए रंगे हाथ करिस गिरफ्तार। राजनांदगांव के तुलसीपुर इलाका म एक बेटा ह अपन मां के फर्जी साइन कर निकालिस करीब 30 लाख रुपया। एक दूसर महिला ल नकली मां बना के ले गइस बैंक। पीड़िता के बेटा ऊपर पुलिस करिस एफआईआर दर्ज। कवर्धा म होए विवाद के बाद कवर्धा विधायक अउ मंत्री मोहम्मद अकबर सड़क मार्ग ले पहुंचिस कवर्धा। वन मंत्री मोहम्मद अकबर के पोड़ी पहुंचे म विश्व हिंदू परिषद के कार्यकर्ता मन काला झंडा दिखा के करिन विरोध। कवर्धा म होए विवाद के निष्पक्ष कार्रवाई नइ होए दिए के आरोप लगात हुए विरोध म करिन नाराबाजी। आश्रम वेब सीरीज ल लेके मध्य प्रदेश म वेब सीरीज के निर्माता अउ निर्देशक के संग होए हे मारपीट। काफी लोगन आश्रम वेब सीरीज के नाव बदले के घलो करत हे मांग। मामला म छत्तीसगढ़ गौ सेवा आयोग अध्यक्ष महंत रामसुंदर दास के आइस बयान। कहिस, नाव बदले ले नइ होवय कुछु। ये तरह के फिल्म बना के आश्रम शब्द ल नइ करना चाही बदनाम। धर्मांतरण मुद्दा ल लेके राजधानी समेत सब्बो जिला म सरकार के खिलाफ होवत हे प्रदर्शन अउ आंदोलन। ये बीच आरएसएस प्रमुख मोहन भागवत 19 नवंबर के 2 दिवसीय दौरा म आत हे छत्तीसगढ़। बिलासपुर के मदकूद्वीप म आरएसएस के कार्यकर्ता म होही शामिल। संग ही सब्बो समाज के प्रमुख ले मुलाकात कर धर्मांतरण ऊपर करही चर्चा। एकीकृत आदिवासी विकास परियोजना अउ स्वास्थ्य विभाग के संयुक्त तत्वाधान म वृहद स्तर म कोरबा के ग्राम पंचायत गोरमा म स्वास्थ्य शिविर के करे गइस आयोजन, जेमा सैकड़ों पहाड़ी कोरवा मन शिविर के उठाइन लाभ। स्वास्थ्य विभाग द्वारा करे गइस खून जांच, मलेरिया जांच, मोतियाबिंद जांच अउ कोरोना जांच। गर्भवती महिला मन ला आयरन, कैल्शियम के गोली अउ विटामिन डी के सिरप करे गइस प्रदान। राजनांदगांव खैरागढ़ के किल्लापारा म भागवत कार्यक्रम के दौरान दू पक्ष म होइस झगड़ा। एकजुट ब्राह्मण समाज के लोगन खैरागढ़ थाना पहुंच के दूसर पक्ष के खिलाफ अश्लील गाली गलौज, जान से मारे अउ एट्रोसिटी एक्ट के झूठा मामला म फंसाए के धमकी के दर्ज कराइस शिकायत। रायपुर म पोर्टल म कांग्रेस विधायक मन के स्टिंग ऑपरेशन खबर प्रसारित करे के नाव म अवैध वसूली के मामला आइस आघू। विधायक अउ कांग्रेस नेता मन के शिकायत म रायपुर पुलिस पोर्टल संचालक अउ संपादक ल लिहिस हिरासत म, पूछताछ हे जारी। पिकअप म सब्जी के कैरेट म छिपा के ले जावत 4 लाख के गांजा संग चार आरोपी ल दुर्ग पुलिस करिस गिरफ्तार। बताए जाथे के आरोपी ओडिशा ले लेके आत रहिन गांजा। अही रस्ता ले राजनांदगांव जिला म कई बार पहिली घलो ले जा चुके रहिन गांजा। कटघोरा ल जिला बनाए के मांग ल लेके 64 दिन ले चलत अनिश्चितकालीन धरना के बीच नगर पालिका अध्यक्ष रतन मित्तल ह अपन ही सरकार के खिलाफ खोलिस मोर्चा। 15 अगस्त तक जिला नइ बनही त आत्मदाह करे के दिहिस चेतावनी। धान खरीदी म देरी ऊपर सियासत होइस तेज। नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक सरकार ऊपर आरोप लगात कहिस, 2500 रुपया समर्थन मूल्य म खरीदी कम से कम करना पड़य, एखर से सरकार खरीदी म करत हे देरी। कोरिया पुलिस के निजात अभियान ल छालीवुड अउ बॉलीवुड सितारा मन के मिलत हे समर्थन। अभियान म अनुज शर्मा, तीजन बाई, ममता चंद्राकर, जाकिर हुसैन आदि मन नशा ले दुरिहा रहे के करिन अपील। विवाद म आइस टीवी एक्ट्रेस सोनिका हांडा। सीरियल म जाति सूचक शब्द के इस्तेमाल से भड़किस आदिवासी समाज। समाज के लोगन राज्यपाल के नाव ज्ञापन सौंप के एट्रोसिटी एक्ट के तहत कार्रवाई के करिन मांग। प्रदेश भर म एक्ट्रेस के खिलाफ करिन विरोध शुरू। आदिवासी समाज कार्रवाई नइ होए म उग्र आंदोलन के दिहिस चेतावनी। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।